इन दिनों में पूरे उत्तर बंगाल क्षेत्र में एगो ज्वलंत मुद्दा बढ़ रहा है। मुद्दा है के एजुकेशन कर, शिक्षा व्यवस्था कर और रोजगार कर। वीडियो में आगे बढ़े से पहले, किन्हीं बातों के आगे बढ़ाए से पहले एगो वीडियो के हमरे बन देख लो पहले, जो कि बीते काल से ही पूरा वायरल हो रहा है। ये वीडियो के देखल से शायद हमरे के ये मुद्दा कर बारे में थोड़े कुछ जानकारी मिली। जोहार दोस्तों, मेरा नाम गुलशन मिंज है। मैं अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट के कालचीनी ब्लॉक के चौपड़ा गांव ग्राम का रहने वाला हूं। मैं आप लोगों को बताना चाहता हूं कि न मैं ना ही कोई यूट्यूबर हूं, ना ही मुझे वीडियो बनाने का कोई शौक है। मैं बस इस वीडियो बनाने का एक ही मकसद है कि मैं अपना दुख जाहिर करना चाहता हूँ। आप सभी ने शायद यूट्यूब में देखा होगा, जो एक्साइज पैनल का एक पैनल दिया हुआ है, वीडियो के माध्यम से लोगों ने शेयर किया है, काफ़ी लोगों ने शेयर किया है कि 58 लोग जो कि एक्साइज पुलिस का एग्जाम क्वालिफाई करने के बाद उनका फाइनल मेरिट आने वाला था और उस फाइनल मेरिट के निकलने से पहले एक नोटिस जारी किया जाता है और उस नोटिस में ये कहा जाता है कि अगर आप हिंदी मीडियम पढ़े हैं या फिर इंग्लिश मीडियम पढ़े हैं और आपके माध्यम में, बोर्ड में, मतलब माध्यमिक लेवल में आपका अगर बंगला या फिर नेपाली नहीं है तो आपको एक प्रूफ सर्टिफिकेट देना होगा, तो ही जाके आपका फाइनल मेरिट में नाम आएगा। तो मेरे माँ बाप ने यही सबसे बड़ी गलती कर दी कि मुझे हिंदी मीडियम पढ़ा दिया और हिंदी मीडियम पढ़ाने के पढ़ाने पढ़ाना ही मेरे लिए और आज श्रापित साबित हो रहा है। तो ये वीडियो देखे से शायद रोरेमन के मुद्दा समझ में आलक। पश्चिम बंगाल कर एक्साइज कांस्टेबल 2019 का रिक्रूटमेंट नोटिफिकेशन अनुसार, जे रिक्रूटमेंट नोटिफिकेशन रहलक ओकर अनुसार बहुत सारा युवा मने फॉर्म भर रहा जॉब कर, लेकिन और फॉर्म भरे के बाद में एग्जाम भी दिलाएं और एग्जाम देवे के बाद जब उमन क्वालिफाई हो गए, क्वालिफाई होए के बाद में उमन के फिर से एगो नोटिस आलक कि अगर तोरे मन जगह बांग्ला या नेपाली पढ़े कर सब्जेक्ट कर सर्टिफिकेट नखे तो इन नौकरी नहीं मिली। पहले क्वालिफाई होकर बाद में भी का करे के पड़ी? सर्टिफिकेट उमन के देवे के पड़ी कि बांग्ला या नेपाली सब्जेक्ट लेके पढ़े। तो आज हमरे मने ये मुद्दा के ऊपर बात ओहेले करे के आहे काली कि जब एक रिक्रूटमेंट नोटिफिकेशन 2019 में, जब 2019 कर जे रिक्रूटमेंट नोटिफिकेशन निकलक, ओकर बाद में हमरे मने खुद से एगो कोशिश करके, पहल करके हमरे ई मुद्दा के उठाए के लिए चाह रहे, ताकि यहाँ कर उत्तर बंगाल कर युवा मन के जे रोजगार कर अवसर हाथ से ना जाओ। काली कि हमरे जानेला जे उत्तर बंगाल कर कहीं ज़्यादा, आधे से ज़्यादा या हमरे कह सकेला 80 से 90% युवा मने हिंदी सब्जेक्ट लेके पढ़े ना। उमन कर स्कूल हिंदी रहेला, उमन कर कॉलेज हिंदी रहेला और हिंदी सब्जेक्ट लेके पढ़े ना। लेकिन आगे जाए के अगर सब्जेक्ट लेके पढ़े कर बाद में भी, हिंदी में पढ़े कर बाद में भी अगर उमन के नौकरी बांग्ला से मिली, उमन के नौकरी अगर नेपाली से मिली, तो का ई उमन का साथ में सही होते? ई विषय के लेके हमरे मने बहुत सारा आदमी मन के जगह गेली। हमरे गेली मंत्री श्री बुलुचिक बड़ाइक कर पास में गेली, हमरे गेली सामाजिक संगठन मन के बीच में भी गेली। का ई मुद्दा के लेके उमन आगे जबा या बंगाल सरकार से का ई बात होवी ई मुद्दा के रूप में लेके? तो पहले हमरे ई फाइल वीडियो के देख लो, जे के हमरे जिस विषय के लेके हमरे जाए रही, ई फाइल वीडियो रोरेमन के सामने। बंगाल सरकार द्वारा कहल जाए रहे कि नौकरी जे लाखों लाखों देवे कर बात वादा जे करल जाए रहे, नौकरी तो आवत है नौकरी का, लेकिन जे वैकेंसी मन निकलत है, लेकिन उकर में कहल जाते है अगर बांग्ला सब्जेक्ट नहीं खे तो नौकरी नहीं मिली। लेकिन हमें के डुअर्स और तराई क्षेत्र में बांग्ला लेके आदिवासी युवा मने विशेष करके कोई बांग्ला लेके नहीं पढ़ाई, हिंदी लेके पढ़ाई और कॉलेज भी उमन हिंदी ही पढ़ाई, हिंदी देवल जाए, लेकिन नौकरी में ही बांग्ला काले हो जाते हैं। आज दार्जिलिंग क्षेत्र के जीटीए क्षेत्र में हुआ नेपाली उमन ले कहल जाता है, लेकिन हमें कर डुअर्स तराई कर, लेकिन यहाँ डुअर्स क्षेत्र कर, लेकिन विशेष करके ये हिंदी या नेपाली मान्यता न के सिर्फ बांग्ला ही लगी। न इकर लेके हमरे में निश्चय हमरे मने एक ठो सामने हमरे कर एक ठो बात उठ के है जे हमरे मन के हिंदी में जे कोई माने जे भी एग्जाम होवी, हमरे मन के चाय बगान कर जितना भी एसटी ट्राइबल मना है जे हिंदी में पढ़ा सुना करे ना, अगर हिंदी में हो से उमन के कंपटीशन मने करे के लेकिन उमन के सुविधा हो, तो निश्चय से बात के हमरे मन मुख्यमंत्री जग राखब, राख के हमरे मन कोशिश करब ताकि से समस्या के समाधान करे के। लेकिन मैं स्पेशली मैं मुख्यमंत्री से बातचीत करब। हमरे मन कर द्वारा सरतराई में विशेषकर हिंदी भाषी मन करे यह सुविधा होत है, तो इस सुविधा में अगर चेंजिंग आना से आने वाला दिन ट्राइबल मन के। ओके ध्यान दे के चाही। जे होतो तराई डुअर्स में हमनी मन कर जे आदिवासी क्षेत्र है के ठो शेड्यूल क्षेत्र है के यहाँ ज़्यादा भाग हमनी मन हिंदी में पढ़ीला। तो आइज यहाँ का जे मन एमएलए ही काए, जे मन एमपी ही काए, जे मन यहाँ कर मंत्री बन है, जे मन केंद्र कर मंत्री बन है, से मन के उचित बनेल कि मने पार्लियामेंट में उठाए के बात मन के इके लागू करवाए। लेकिन जे हो तो हिंदी में ही क्वेश्चन पेपर मन आवे के चाहिए। तो देखे सकली जे कैसन हमरे मने पहल करके ये मुद्दा के उठाए के लिए चाह रहे, लेकिन दुख कर बात आज ये वीडियो बनाए कर खास कारण ये है के जे दुख कर बात उस समय में ई रहलक कि जब बात तो रिक्रूटमेंट प्रोसेस जब शुरुआत हो रहे, जब नोटिफिकेशन निकलक ओकर बाद में हमरे मने कोशिश कर ले कि यहाँ कर युवा मन के जगाई कर, लेकिन हमरे कोशिश कर ली कि यहाँ कर युवा मने जानो कि विषय के और अपन रोजगार कर लगिन या अपन घर परिवार कर लगिन या खुद अगर जो जॉब कर लेकिन वो ट्राई नहीं करते, अगर वो नौकरी कर लेकिन कोशिश नहीं करते, लेकिन अपन भाई कर लेकिन अपन बंधु कर लेकिन केकरो लगिन तो कुछ तो आवाज़ उठाओ या कुछ तो आगे बढ़ के इकर डिमांड करो। काले कि हमरे जानिला डुअर्स तराई में विशेष करके डुअर्स क्षेत्र में हिंदी स्कूल शुरू से ही हमरे हिंदी स्कूल में पढ़ेला, ओकर बाद में कॉलेज हिंदी कर ही देवल जाहे, पश्चिम बंगाल सरकार बटले ही हमरे के हिंदी कॉलेज देवल जाहे। लेकिन आज जब हमरे नौकरी कर लेकिन जाते तो बांग्ला काले मांगल जाते, यह विषय है के। लेकिन उस समय में एगो बात दुख कर बात बताए देख ले चाहूँगा जे उस समय में कोनो भी युवा मन कर कानों में जू तक नहीं रेंगलक, उस समय में कोई भी युवा उठ के खड़ा नहीं होला या उस समय में कोई भी सामाजिक संगठन खुद से पहल करके जबकि उनके जागरूक करते हुए भी कोई भी सामाजिक संगठन आगे नहीं बढ़ रहे। लेकिन अब जब प्रोसेस आगे बढ़ चुकलक, अब जाए के जब एग्जाम दे जलाएं, अब यहाँ कर युवा मन एग्जाम दिलाएं, एग्जाम दे कर बाद में रिजल्ट आलक और क्वालिफाई होकर बाद में भी जब उमन से सब्जेक्ट कर सर्टिफिकेट मांगल जाते तो जाके युवा मन जागरूक होता है, जागत है। अच्छा बात है के जागे के चाहिए। और इकर लेके ई विषय के लेके उत्तर बंगाल कर ये कहब या कालचिनी क्षेत्र कर डुअर्स कर कालचिनी क्षेत्र कर कुछ युवा मन जे मन क्वालिफाई कर चुके हैं उमन कर बीच में जब समस्या अलग तो उमने ई विषय के लेके डायरेक्टली डीएम कर माध्यम से उत्तर कन्या में जाके डीएम कर माध्यम से उमने पश्चिम बंगाल सरकार सुश्री ममता बनर्जी के पास में एगो लेटर भेज चुके हैं कि ई विषय के लेके कुछ रेक्टिफाई करो, कुछ तो प्रावधान हो के। जोहार, हमिन मन आइज अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट में विगत 15 तारीख के जे वेस्ट बंगाल एक्साइज डिपार्टमेंट से जे एक नोटिफिकेशन जारी करल जाए जेकर में माध्यमिक और उकर से उच्च माध्यमिक में जेमन बांग्ला मीडियम से और नेपाली मीडियम से जेमन पढ़ से के उमन के प्रूफ करे कहते और उमन के एक डॉक्यूमेंट कर तौर में उके प्रमाणित करे कहते कि हमिन मने बांग्ला से और नेपाली से पढ़ी, मगर हमार अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट में तो हिंदी मीडियम से हमिन मन कर छात्र मन पढ़ीला, तो हमिन मने किस प्रकार से हमिन मन प्रमाणित कर सकब, जबकि हमिन कर माध्यमिक में फर्स्ट लैंग्वेज हिंदी होला और सेकेंड लैंग्वेज इंग्लिश होला, तो हमिन मन किस प्रकार से ओके प्रमाणित कर सकब, जबकि एखन 58 ठो स्टूडेंट मन के एखन उकर में प्रमाणित करे कहते, प्रूफ करे कहते एज ए डॉक्यूमेंट दे के। तो इकर लेके हमिन मन आइज अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट कर हमनी मन डीएम साहब के हमिन मने बाई थ्रू कर डीएम कर माध्यम से हमनी मन सीएम के जे पश्चिम बंगाल कर मुख्यमंत्री है से के हमनी मन देख ले आई रही। हमिन मने जे वेस्ट बंगाल एक्साइज कर जे नोटिफिकेशन जारी करल जाहे से कि हमिन मन उके रेक्टिफाई करे कहती और उके सुधार करे कहती, खाली कि इ तो किसी भी प्रकार से इठो संवैधानिक नहीं होला, खाली कि हमिन मन हिंदी मीडियम से पढ़ा, भारत कर राष्ट्रीय भाषा हिंदी है के और हमिन के बांग्ला से और नेपाली से हमिन के डॉक्यूमेंट पढ़ी के प्रूफ करे कहते, ये तो कभी भी होके नहीं सकेला। तो हमिन कर स्पेशली डिमांड है कि जे वेस्ट बंगाल एक्साइज कर जे नोटिफिकेशन जारी करल जाए ओके रेक्टिफाई करी और ओकर में सुधार करी। और साथ ही साथ अब अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर कुछ सदस्य मन मिल के ई विषय के लेके चर्चा भी करता है, लेकिन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद मन कर बटले भी एगो बात कहल जाते, ये बात के अगर क्लियरली नोट करल जाए, नोटिस करल जाए तो वो वीडियो में हमरे मन देख लो पहले कि वीडियो में कहल जा है कि अब युवा अगर खुद से नहीं जाग पाए तो हमरे कुछ नहीं कर सको। ओकर में भी कहल जाए अगर तोहरे मन के कुछ जरूरी है, कुछ चीज लागी तो खुद से ही उठे के पड़ी, वो वीडियो में भी कहल जाए। तो ये वीडियो पहले देख लो। जे मन माध्यमिक तक बांग्ला और नेपाली पढ़ हैं, वहे मन के पुलिस में नौकरी मिली और यदि नहीं कह रहे हैं तो पुलिस की नौकरी नहीं मिली। ये पुलिस जो है, ये वेस्ट बंगाल पुलिस रिक्रूटमेंट बोर्ड कर बात। बोले, हिंदी मीडियम वाला का करवा बोले? हिंदी मीडियम वाला वही बात पूरे लगिन तो हम बैठी जे का करब हमने। हिंदी मीडियम का कर लगिन, का करब? यहाँ तो सबसे अधिक हिंदी हिंदी मीडियम ही और ये हिंदी मीडियम ही को ये सरकार होने के पहले से है, यानी देश स्वाधीन होने के पहले से है। ब्रिटिश जमाने से हिंदी मीडियम हम लोग पढ़ रहे हैं। तो अभी और क्यों इसका इतने मान्यता नहीं दिया? सालों से हम लोग पढ़ रहे हैं और डुअर्स तराई में हिंदी कॉलेज है, कॉलेज तक पहुंचा है। तो इतना बड़ा एजुकेशन पाने के बाद अगर यहाँ का आदमी लोगों को बेकार बना देगा तो दोष किसका है? दोष किसका है? और यहाँ का आदमी लोग आंदोलन नहीं करेगा तो दोष किसका है? तो इन सब चीज जो है, ये मुद्दा बहुत बड़ा मुद्दा है इसके विषय में, कारण कि यहाँ का आदमी लोगों को वंचित किया जा रहा है। हिंदी पढ़ने से क्या लाभ है? बांग्ला पढ़ने से क्या लाभ है? यह दो विषय। अगर आप बांग्ला पढ़ता है, हमारे हम देख रहे हैं, हमारे आदिवासियों को बंगाल में सिर्फ नौकरी मिलता है, बाहर में नहीं। लेकिन हिंदी में पढ़ते हैं तो सारे भारत में नौकरी का चांस रहता है। रेलवे में हुआ, सेंट्रल गवर्नमेंट में हुआ, बैंक में हुआ, विभिन्न प्रकार का सेंट्रल गवर्नमेंट का जो ये संस्था है, सरकारी संस्था, उसमें नौकरी पाने का चांस ज़्यादा रहता है। आज भारत का अधिकतर क्षेत्र में डुअर्स अंतराय का आदमी लोग है और बांग्ला मीडियम जो पढ़ते हैं, ये साउथ बंगाल वाले दिल्ली में जा कर के हिंदी बोल ही नहीं सकता है वो। उनको बहुत असुविधा होती है। इस विषय को लेकर क्या आदिवासी विकास अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विरोध करेगा? निश्चय का करना चाहिए। अगर हमारा आदिवासी लोग चाहेगा तो विरोध करेगा, नहीं चाहता है तो जाए भाड़ में। खराब शब्द बोलने के लिए भी अच्छा नहीं लगता है, लेकिन क्या करें? हमारे आगामी आदमी दिन में आप लोगों का सोया क्या हुआ क्या है। कर्मसूची है? हमारे आदमी लोग सोया हुआ है और या पहाड़ में क्या हुआ, वहाँ का भाषा के बारे में सभी को जानता है ना, इसको तो बोलने की जरूरत नहीं है। नेपाली भाषा हम लोग जीव हो तो और उन लोग इतना आंदोलन किया, हमारे डुअर्स का आदमी लोग आंदोलन में क्यों नहीं उतरता है? ये सवाल है। कौन उठाएगा? कौन आंदोलन करवाएगा इनको? है कोई ऐसा आदमी? तो देख ली हमरे ई वीडियो में जे कैसन युवा मन के जागरूक होए कर जरूरी आहे। आज अपन पढ़ाई कर लेकिन हो, अपन रोजगार कर लेकिन हो या अपन माए बाप कर लेकिन हो, अगर रोरे मन कहेला कि हाँ, हमरे पढ़ा लिखा है, अगर हमरे मन शिक्षित है कहेला, तो जरूर से जरूर जाने के चाहिए जे आज मोर लगिन मोय अगर नहीं चिल्लाबू, मोर लेकिन मोय नहीं मांगबू तो कोई भी लाइन के मौके देवी नहीं। ई विषय के जाने के जरूरी है और ई विषय के लेके खड़ा होए के जरूरी है, खुद का स्टैंड लेवे के लिए जरूरी है। आजकल कर युवा मन के हमरे के जाने के जरूरी है जे आज उत्तर बंगाल कर जीटीए क्षेत्र में नेपाली मान्य है, लेकिन डुअर्स में सादरी या हिंदी मान्य न के, आज बांग्ला ही उमन के लागी, जबकि हमरे कर भारत देश कर राष्ट्रीय भाषा हिंदी है के, लेकिन आज बंगाल में नौकरी पावे के तो हिंदी नहीं बांग्ला जाने के पड़ी, बांग्ला पढ़े के पड़ी। काले ऐसा जरूरी कर है, लेकिन जीटीए क्षेत्र में नोटिस करे कर बात है जे जीटीए क्षेत्र में वहाँ कर युवा मन के जरूरी नखे, उमन नेपाली पढ़ाए तो होए लागल। काले काले ये एगो क्वेश्चन बनेला यहाँ कर हमरे कर डुअर क्षेत्र कर युवा मन कर, लेकिन एगो क्वेश्चन बनेला कि काले एगो सवाल है जे काले जीटीए में नेपाली उमन ले छूट है, लेकिन हमरे के हिंदी छूट नहीं दो जाते। आज काले की जीटीए क्षेत्र कर जे नेता मना है वो मने आवाज उठाए के लिए जाने ना, वो मने अपन मुद्दा के राखे के लिए जाने ना। आज कोई वोट देवो थे, कोई वोट देवो थे, कोई इलेक्शन लड़ते तो अपन मुद्दा के लेके, लेकिन आज डुअर्स कर जितना भी नेता मना है सिर्फ और सिर्फ अपन पॉकेट भरे के लिए ही इलेक्शन लड़ते हैं, अपन पॉकेट भरे के लिए ही चुनाव लड़ते हैं। आज हमरे चुनाव आवेला, हमरे जितना भी यहाँ कर युवा मना है सबे कोई वोट देवे ना, वोट दे के ओके जिताए ना। लेकिन जब बारी आवेला यहाँ कर युवा मन कर रोजगार कर बारे बात करे कर, लेकिन जब बारी आवेला यहाँ कर शिक्षा कर व्यवस्था कर बारे बात करे कर, जब बारी आवेला बगान क्षेत्र कर समस्या कर बात करे कर, तो यहाँ कर नेता मने सिर्फ एक पक्षी हो जाए ना। उस जगह में कभी भी डुअर्स कर समस्या के लेके, शिक्षा व्यवस्था के लेके या फिर यहाँ कर रोजगार के लेके कभी भी बात नहीं करे ना। ऊपर से जो ऑर्डर आलक हो ही गलक, ओहे ऑर्डर ही फॉलो होवे। का ओहे ले यहाँ कर युवा मने का ओहे ले वोट दे के जितवात हैं? यहाँ कर युवा मन का ले ओहे ले का ओहे ले ही यहाँ वोट देवत है? का ओहे ले ही यहाँ कर नेता मन के आगे बढ़ात है? का यही कारण से ही यहाँ कर नेता मन के हमरे मने राखी ताकि उमन हमिन कर ऊपर ही सब कुछ समस्या के थोप दो? यहाँ कर नेता मन के एगो भी एगो बात जाने के जरूरी है जे यहाँ कर युवा मन कर का जरूरी है, का चीज़ कर जरूरत है, उके पूरा करे कर दरकार है। साथ ही यहाँ कर युवा मन के, उत्तर बंगाल क्षेत्र कर युवा मन के जाने के जरूरी है ई बात के, ई विषय के। अगर कोई भी समस्या, कोई भी परेशानी अगर दिसत है तो उके संवैधानिक रूप से, तौर तरीका से और कोनो भी ज़्यादा वायलेंस नहीं करते हुए सही रीति से आगे बढ़ के ई विषय के लेके चर्चा करे, ई विषय के लेके बात करे, नेता मन से हो या फिर सरकारी अधिकारी मन का जगह जाए के इस समस्या के पहले ही सुलझाई जरूरी है। कि ई नहीं कि हाथ से जब बात निकल जाए तब जाके हमरे मन चिल्लाब, समय में ही चिल्लाई जरूरी है। कि फिर भी हमरे मने दाद देवे चाहेला इस समय में एखन जब समस्या सामने आलक तो यहाँ कर युवा मने उठ खड़ा हो है अपन समस्या के लेके, बहुत अच्छा बात है। कि और हमरे मने चाहेला जे ई बात जरूर सरकार तक पहुँचो और इस समस्या का समाधान निकलो, ताकि आने वाले दिनों में, आने वाले समय में, पीढ़ी में इस समस्या मन का समाधान हो के। तो प्राइम सादरी के तरफ से एगो कोशिश रहे, जो कोशिश हमरे मन लगातार करते भी आई और हमरे मन अपन तरफ से कोशिश के जारी भी राखब। बस रोडे मन कर सहयोग के जरूरत है और सहयोग के साथ में हमरे मन आगे बढ़े सकेला। प्राइम सादरी में इतना ही। अगर रोडे मन के वीडियो अच्छा लगी तो ज़रूर के ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और इस चैनल के सब्सक्राइब जरूर करो ताकि हमरे मन के और भी ज़्यादा प्रोत्साहन मिले।